बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मोहतरम नाजरीन अस्सलाम वालेकुम। नाज़रीन, क्या आप जानते हैं कि दुनिया के अंदर पानी की और भी बहुत सारी इक़साम हैं, मगर अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने उन तमाम पानियों पर ज़मज़म को ऐसी फ़ोक़ियत और बरतरी बख्शी है कि जो किसी और पानी को नहीं बख्शी। आज की इस वीडियो में हम आब ज़मज़म की तारीख़ और इसके मुत्तलिक ऐसे हैरानकुन हक़ाइक़ बताएंगे जो यकीनन इससे पहले आप नहीं जानते होंगे। लिहाजा आपसे गुजारिश है कि वीडियो के साथ रहिए और वीडियो को आखिर तक ज़रूर देखिए। नाज़रीन, हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम अपने बेटे हज़रत इस्माईल अलैहिस्सलाम और ज़ौजा मोहतरमा हज़रत हाजरा अलैहिस्सलाम को मक्का लेकर आए और थोड़ा सा पानी और खजूर का तोशा इनको देकर वापस चले गए। उस वक़्त मक्का वादी ग़िज़ी ज़रा पहाड़ी इलाका था, दूर दूर तक कोई आबादी ना थी। हज़रत हाजरा अलैहिस्सलाम के पास तोशा ख़त्म हो गया तो माँ बेटे भूख प्यास से बेकरार हो गए। हज़रत हाजरा अलैहिस्सलाम सफ़ा पहाड़ी पर इस गर्ज से चढ़ी कि शायद कोई इंसान नज़र आ जाए जो पानी फराहम कर सके। सफ़ा पहाड़ी पर कोई नज़र ना आया तो मरवा पहाड़ी की तरफ गई। इस पर चढ़कर नज़रें दौड़ाई मगर कोई नज़र ना आया। इस परेशानी में सफ़ा मरवा के दरमियान बेकरारी और बेताबी से चक्कर लगाती रही। सातवीं चक्कर में जब मरवा पहाड़ी पर थी, हज़रत इस्माईल अलैहिस्सलाम जहाँ लेटे थे वहाँ पानी की आवाज़ सुनाई दी। खुदा के हुक्म से उस जगह पानी इतनी कुव्वत से निकला कि हज़रत हाजरा अलैहिस्सलाम ने ज़मज़म यानी ठहर जा कहकर उसे रोकने की कोशिश की। इसलिए इस मुबारक पानी को ज़मज़म कहा जाता है। इस पानी की बदौलत मक्का में यमन का कबीला बनु जरम आबाद हुआ और आहिस्ता आहिस्ता आबादी बढ़ती गई। हज़रत इब्न अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु से रिवायत है कि एक दफ़ा हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चाह ज़मज़म पर तशरीफ़ लाए तो देखा कि लोग पानी कुएँ से निकाल कर ख़ुद भी पी रहे हैं और पिला भी रहे हैं। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, तुम इस काम में लगे रहो, बिलाशुबा ये कार खैर है। अगर मुझे इस बात का ख़दशा ना होता कि सब लोग मेरी इत्तिबा के शौक़ में ख़ुद पानी निकालने लगेंगे और तुम इनको कंट्रोल ना कर सकोगे तो मेरा जी चाहता है कि मैं ख़ुद भी रस्सी खींच कर पानी निकालता। नाज़रीन, 1373 हिजरी तक कुएँ से डोल के ज़रिए पानी निकाला जाता रहा। इसके बाद जदीद मशीनी सिस्टम नस्ब कर दिया गया जिसके ज़रिए पानी निकाल कर टंकी में जमा कर दिया जाता और इस पर लगी हुई टोंटियों से पानी इस्तेमाल होता है। चाह ज़मज़म काबा शरीफ से 21 मीटर के फासले पर वाक़ है। जदीद तरीन तहकीक के मुताबिक मुख्तलिफ चश्मों से पानी का उबार 11 से 18.5 लीटर फ़ी सेकंड और 660 लीटर फ़ी मिनट और 39,600 लीटर पानी फ़ी घंटा है। इन चश्मों में से एक का दहाना हुजरे अस्वद की तरफ से खुलता है जिसका तूल 75 सेंटीमीटर और बुलंदी 30 सेंटीमीटर है। सबसे ज़्यादा पानी इससे निकलता है। एक और चश्मे का दहाना मुकबरिया यानी अजान की जगह के सामने है। इसका तूल 70 सेंटीमीटर और बुलंदी 30 सेंटीमीटर है। इसके अलावा भी छोटे छोटे चश्मे सफ़ा और मरवा की तरफ से आते हैं। पहले बेरे ज़मज़म पर एक इमारत बनी हुई थी जो 88.8 मुरब्बा मीटर पर मुहित थी। 1381 हिजरी से 1388 हिजरी के दरमियानी मुद्दत में मताफ़ की तोसीक की गर्ज से इस इमारत को गिरा दिया गया और ज़मज़म पीने का इंतज़ाम तहखाने में कर दिया गया जो मताफ़ के नीचे से और मुकम्मल एयर कंडीशन है। इस तहखाने में उतरने के लिए 23 सीढ़ियाँ थी जो चाह ज़मज़म तक औरतों और मर्दों के लिए अलग-अलग थी। इस तहखाने में चाह ज़मज़म के मुत्तसिल 350 टूटियाँ लगी हुई थी जिनमें से 220 मर्दों की जानिब और 130 टूटियाँ औरतों के हिस्से में थी। इसे मस्सा के बाहर मशरक़ी सहन में मुंतकिल कर दिया गया है ताकि मताफ़ में मज़ीद वुसअत हो जाए। बेरे ज़मज़म से निकलने वाले पानी की सबसे बड़ी खुसूसियत यह है कि आब ज़मज़म जन्नत के चश्मों में से एक चश्मा है। इसकी मज़ीद खुसूसियात ये है, ये सबसे पहला इनाम है जो हक़ ताला ने हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम की दुआ के बाद इनको अता फ़रमाया। ये मुबारक कुआँ इस शहर की आबादी का सबब बना। ये हरम शरीफेन के हाथे में हक़ ताला की ज़िंदा जावेद निशानियों में से एक है। ऐसा चश्मा है जिससे हर ज़ाहिर सैराब होता है। ये खुदा ताला की अजीम नेमतों में से है। आब ज़मज़म रोए ज़मीन पर सबसे उम्दा, सबसे अफजल और खैर बरकत वाला पानी है। ये चश्मा एक मुक़द्दस फ़रिश्ते हज़रत जिब्राईल अमीन अलैहिस्सलाम के ज़रिए ज़हूर में आया। ये चश्मा ज़मीन पर सबसे ज़्यादा मुक़द्दस व मोहतरम हिस्से में वाक़ है। इस मुक़द्दस पानी से सरवर कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का क़ल्ब अत्थर 1 से ज़्यादा मरतबा धोया गया। इस मुबारक पानी में ये वसफ़ है कि भूखे के लिए खाना, बीमार के लिए शफ़ा और सर दर्द में मुफीद है। बिनाई को तेज़ करता है। जिस नियत से पिया जाए खुदा ताला इसे पूरा फरमा देते हैं। आब ज़मज़म को शकम सेर होकर पीना ईमान की अलामत और नफाक से बरत की निशानी है। ये नेकोकारों का मशरूब है। अहबाब व अक़रबा के लिए बेहतरीन तोहफ़ा है। ज़ियाफ़त के लिए उम्दा है। जिस्म व जान को तवानाई बख्शता है। कसीर मिक़दार में इस्तेमाल होने के बावजूद इसमें कमी नहीं होती। तकरीबन 4,500 साल से ये चश्मा जारी है। रोए ज़मीन पर सबसे कदीम चश्मा या कुआँ है।
ناظرین، آب زمزم پینے کا مسنون طریقہ یہ ہے کہ دائیں ہاتھ قبلہ رو کھڑے ہو کر بسم اللہ پڑھ کر 3 سانس میں خوب سیر ہو کر پینا چاہیے۔ پینے کے بعد الحمدللہ کہہ کر اللہ کا شکر ادا کیا جائے اور دنیا و آخرت کی خیر و برکت کی دعا کی جائے، کیونکہ یہ قبولیت دعا کا وقت ہے۔ مسجد حرام سے چند کلومیٹر کے فاصلے پر محلہ قدیم میں 1415 ہجری میں ایک ٹنکی بنائی گئی ہے، جس میں زمزم کی وافر مقدار کو محفوظ کیا جاتا ہے۔ مشینی سسٹم سے آب زمزم کنویں سے ٹنکی میں منتقل کرتا ہے۔ اس ٹنکی کی وسعت 1500 مکعب میٹر ہے۔ یہاں سے پانی کے گیلن اور ٹینک بھر کے ملک کے مختلف حصوں میں بالخصوص مسجد نبی مدینہ میں پہنچائے جاتے ہیں۔ حال ہی میں دنیا کے اس مقدس و مبارک پانی زمزم کے کنویں کی توسیع کا پروجیکٹ مکمل ہونے کے بعد ایک دستاویزی فلم جاری کی گئی ہے۔ حرمین شریفین کے امور کی جنرل پریزیڈنسی نے زمزم آب مبارک کے نام سے ایک دستاویزی فلم تیار کی ہے۔ فلم میں کنویں سے آب زمزم کے نکلنے اور اس کے بعد مختلف مقامات تک پہنچنے کے تمام مراحل کو تفصیل سے بیان کیا گیا ہے۔ زمزم دنیا کا قدیم ترین چشمہ ہے جس کی عمر 5000 برس سے زیادہ ہے، جبکہ پانی کے چشموں کی عمر عموماً 100 سال سے زائد نہیں ہوتی۔ زمزم کے چشمے سے فی گھنٹہ 68,400 لیٹر پانی نکلتا ہے، جو یومیہ 16,41,004 لیٹر بنتا ہے۔ سعودی سرکاری خبر رساں ایجنسی SPA کے مطابق فلم میں بتایا گیا ہے کہ زمزم کے کنویں سے باہر آنے والے میٹھے پانی کی اوسط رفتار کم از کم 11 لیٹر فی سیکنڈ اور زیادہ سے زیادہ 18.5 لیٹر فی سیکنڈ ہے۔ زمزم کے کنویں کی گہرائی صرف 31 میٹر ہے۔ کنویں سے پانی کھینچنے کے لیے 2 بھاری پمپوں کا سہارا لیا جاتا ہے، جو شفٹوں میں 24 گھنٹے کام کرتے ہیں۔ پانی کو کھینچ کر خودکار طریقے سے خصوصی پائپ لائنوں کے ذریعے کنگ عبداللہ بن عبدالعزیز پروجیکٹ بھیجا جاتا ہے۔ یہ پروجیکٹ مکہ مکرمہ کے علاقے قدی میں واقع ہے۔ فلم میں دکھایا گیا ہے کہ آب زمزم کو خصوصی ٹینکروں کے ذریعے مدینہ منورہ بھیجا جاتا ہے۔ ان ٹینکروں میں موجود پانی اس طریقے سے مقفل کیا جاتا ہے کہ وہ مسجد نبی میں متعلقہ اہلکار ہی کھول سکتا ہے۔ عام دنوں میں روزانہ اوسطاً 1.5 لاکھ لیٹر زمزم مدینہ منورہ بھیجا جاتا ہے، جبکہ رمضان اور حج کے سیزن میں یہ مقدار روزانہ 4 لاکھ لیٹر تک پہنچ جاتی ہے۔ آب زمزم کو جراثیم سے پاک کولروں میں بھر کر مسجد حرام اور مسجد نبی پہنچایا جاتا ہے۔ اس کے بعد برقی گاڑیوں کے ذریعے ان کولروں کو حرمین میں متعین مختلف مقامات تک پہنچایا جاتا ہے۔ کولروں کی مجموعی تعداد 40,000 کے قریب ہے، جن میں پینے کے لیے ٹھنڈا اور سادہ دونوں حالتوں میں پانی دستیاب ہوتا ہے۔ کولروں کے ساتھ پلاسٹک کے ڈسپوزیبل گلاس رکھے جاتے ہیں جن کا یومیہ استعمال 20 لاکھ کے قریب ہے۔ سرکاری اعداد و شمار کے مطابق مسجد حرام میں آب زمزم کا یومیہ استعمال 7 لاکھ لیٹر کے قریب ہے، جبکہ رمضان اور حج کے سیزن میں یہ مقدار یومیہ 20 لاکھ لیٹر تک پہنچ جاتی ہے۔ حرمین کے امور کی پریزیڈنسی آب زمزم کے تحفظ اور اسے کسی بھی قسم کے جراثیم اور آلودگی سے پاک رکھنے کے لیے ہمہ وقت کوشاں رہتی ہے۔ اس سلسلے میں 24 گھنٹوں کے دوران مختلف مقامات سے زمزم کے پانی کی یومیہ 100 نمونے لے کر اس کو اس مقصد کے لیے بنائی گئی خصوصی لیبارٹری میں ٹیسٹ کیا جاتا ہے۔ 2010 میں کنگ عبداللہ بن عبدالعزیز زمزم واٹر کا قیام عمل میں آیا۔ مکہ مکرمہ کے علاقے قدی میں واقع اس منصوبے کا مقصد آب زمزم کو سہل ترین طریقوں سے لوگوں تک پہنچانا ہے۔ اس کے علاوہ آب زمزم کے تحفظ اور اسے آلودگی وغیرہ سے پاک رکھنا ہے۔ یہ منصوبہ آب زمزم کو ذخیرہ کرنے کے لیے مرکزی خودکار ویئر ہاؤس پر مشتمل ہے۔ اس کے ذریعے روزانہ آب زمزم کے 10 لیٹر والے 15 لاکھ کین تقسیم کیے جاتے ہیں۔ یہ ادارہ بیرون ملک لے جانے کے لیے آب زمزم کے کین بھی تیار کرتا ہے۔ یہاں فی گھنٹہ 2000 پلاسٹک کے گیلن تیار کیے جاتے ہیں اور ہر گیلن میں 20 لیٹر آب زمزم پیک کیا جاتا ہے۔ خیال رہے کہ آب زمزم ذخیرہ کرنے اور اس کی پیکنگ کا ذمہ دار کارخانہ 10,000 مربع میٹر پر بنایا گیا ہے۔ یہاں 24 گھنٹے آب زمزم پیک کرنے اور اسے مختلف مقامات تک پہنچانے کا عمل جاری رہتا ہے۔ آب زمزم پیکنگ کے ذمہ دار ادارے کے ترجمان امیر بن فیصل عبید نے بتایا کہ حج کے ایام کے قریب آتے ہی حجاج کرام کے لیے آب زمزم کی پیکنگ کا عمل تیز کر دیا جاتا ہے۔ تمام حجاج کرام کو آب زمزم ان کی رہائش گاہوں تک پہنچایا جاتا ہے۔